भोजपुरी स्पीड न्यूज में रउरा लोग के स्वागत बा। हम इस वीडियो के माध्यम से रउरा लोग के बतावे वाला बानी कि भोजपुरी इंडस्ट्री में सबसे अमीर हीरो के बा, खेसारी लाल यादव या पवन सिंह। जी हाँ, रउरा सब ये वीडियो में अंत तक जरूर बना रहे। साथे साथे अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के लाइक कर दी। अब देर ना करते हुए रउरा सब के बता रहल बानी कि खेसारी लाल यादव या पवन सिंह साल में 3 से 4 ही फिल्म कर पावेला लोगिन। जी हाँ, और प्रत्येक फिल्म के खेसारी लाल यादव या पवन सिंह के एगो फिल्म के फीस 30 से 40 लाख रुपया बा। तो फिल्म के दृष्टिकोण से देखल जाओ तो खेसारी लाल यादव और पवन सिंह के फीस लगभग समान बावे। अब एल्बम के दुनिया में चलल जाओ तो खेसारी लाल यादव प्रत्येक सीजन में 20 से 25 गीत गावेलन, वहाँ पवन सिंह जी प्रत्येक सीजन में 2 से 3 ही गीत गा पावेलन। और खेसारी लाल यादव के एगो एल्बम में एगो गीत के 5 से 6 लाख रुपया लेवेलन, वहाँ पवन सिंह जी एगो गीत के 5 लाख रुपया लेवेलन। तो रउरा सभे तो ऐसे अनुमान लगा ही सकेनी कि खेसारी लाल यादव पवन सिंह जी से काफी ज्यादा आगे बारन। और वहाँ स्टेज शो के बात कइल जाओ तो खेसारी लाल यादव एगो स्टेज शो के 12 लाख रुपया लेवेलन। और खेसारी लाल यादव स्टेज शो मंथ में यानी कि एक महीना में लगभग 5 से 7 गो स्टेज शो खेसारी लाल यादव करेलन, जबकि पवन सिंह महीना में ज्यादा से ज्यादा एगो स्टेज शो करेलन। और पवन सिंह जी की एगो स्टेज शो के मात्र 8 लाख रुपया फीस बा। इसे रोड़ा सभे के तो अनुमान लगिए गइल होई कि खेसारी लाल यादव पवन सिंह जी से काफी ज्यादा अमीर बारन। जी हाँ, ये बात हम नहीं कह रहल, ये एगो सर्वे के रिपोर्ट बता रहल बा। जी हाँ, रोड़ा सभे के न्यूज खबर कैसन लागल कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें, साथ साथ वीडियो के ढेर सारा शेयर कर देम। और रोड़ा सभे भी अपन राय जरूर बताएं कि खेसारी लाल यादव ज्यादा अमीर बारे या पवन सिंह जी। कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें। धन्यवाद।